कि खास दस हव करुणा निधान के खास दस हव करुणा निधान के कहिया दर्शन करब भगवान खास दस हव करुणा निधान के कहिया दर्शन करब भगवान आज भैया दुनिया में बहुत हम लोग के देखत नहीं प्रमोद भैया दुनिया के सबसे बड़ा रंगदार के हो हनुमान जी कैसे लंका में जाके रावण के घर में सोना के लंका में आग लगा दी हलो विदेश में जाके अब वैसा रंगदार केहू कहा आज के रंगदार बाजार पे बैठ के पान के गुमटी ना देला पर पान के गुमटी उलाटे लगे आ कहता है कि हम रंगदार हनुमान जी से बड़का रंगदार के बा कभी भी भेगो के ना तहरा पतिया के जन्नत रुए के ना धावल गिर लेके आइल जैसे के ना धावल गिरी लेके आइल जैसे ना बस कमे समय में कहो कि कहर बिना नहीं है तहरा बिना नहीं खे तहरा बिना नहीं खे बोलुओ के मारे कि तहरा बिना नहीं खे अरे बोलुओ के मान के आ कबले तो रोशन करब भगवान के खास दस हो करुणा निधान कबले तो रोशन करब ऐसा टीम कोई है सभी अच्छे लेकिन ऐसा सेटिंग वाला टीम भवानी भैया कहीं नहीं कहीं पूरा भोजपुरी में यूट्यूब पर सुन ले अंजनी चाचा से बढ़िया केहू तबालची नहीं बाकी तबालची बढ़िया है हम कहिला तो बड़ा हंस ले के मजाक होता है बाकी सेटिंग देख अच्छा लगी तो हम एक गीत पर हमारा भैया खातिर ताली बाजे तो पूरा टीम खातिर कितना पतिया के जान करुए के ना हो धावल गिरी लेके आइला नहीं सके बिना
नइखे हमनी के मान के जय हो बाबा तहरा बिना नइखे गोलुओ के मान के कहिया दर्शन करब भगवान खस खस हम करुण निधान कहिया दर्शन करब भगवान यह भोजपुरी है खस खस हम करुण निधान कहिया दर्शन करब भगवान